मके पाक में वञो काबतुल्लाह जे चौधारी रड़ियूं हन कूका हन पर मदीने में इन आयत लिखी भई अल्लाह एड़ो सुकून कयो आ जो ये बिल्क भी कोई न तो कुछ मदीने में एड़ो अमन आ मदीने में एडी साहत आ छाजे करे जो अल्लाह तो फरमाए मुझे मोहम्मद जे आवाज का पांजो आवाज बुलंद न कजो जे कयो त ताजा अमल चट थींदा ताके पतो ही न पवंदो हे बयानी तुम्हारा आशिक रसूलन रियासत मदीना सड़ण वाला बुड्डी भी न था मरो ओते नबी साईं के रोजे ते दाहू कई तो रड़ियो हिते विड़ो न पाण में बंदूक हणो के नबी जे शहर जो अदब कयो बस गाल खुलिया हणी छड़ियो मान अदब ना बा अदब बा नसीब बे अदब बे नसीब हुजूर फरमायो सहाबी या रसूल अल्लाह पान फरमायो काशा यार माखे दे पान वारी लठ नूर शाह मस्जिद में वेही करे कुरान बुधन वारो मुसलमानों मदीने जे मीर आमिना जे लल इमामुल अंबिया के नदरी लठ नहीं खजी जी अल्लाह आका से बाजे हाथ मुबारक में वर्दे पान फरमायूं काश जी मुजा साईं अचई थी जपे जाए हलो काशो से फरमाए तो साईं जन उछली जपे न सगम किरी पई वनी जो घणा त मुवारी लठ लठ नगी आका साईं जे हथ मुबारक मां वा लठ निकती त तलवार बणजी वई हे वरी ब्या वरी आशिक रसूल दे अल्लाह सबर की हिदायत करे चेवा भी चंगा नबी असाजे काथे चवा चंगाई सेवा बुधो तो साईं जे ज़माने में और दोस्तों मां मौलवी दो सराया कारी साहब हाफिज आया हले केतरा साल पढ़ायो त मदरसे में हाने भी मदरसो तो मुझो हले 50 तालिब था पढ़ने हले केतरा रात जो वाइस तो कया रोज मां रात जो अधना तो से सुमा वाइस दे वणा हाफिज में लटा ये त करे बिना पिस्तौल भी न थिया मां नबी से जो थीनुस मौलवी अब्दुल रहमान नबी से जो थीलो नबी असा जड़ो थींदो असांखे कूड़ पिया हणो असां ॻाल्हायूं त वात मां थुकूं जूं निकिरनि मदीने जो मीर ॻाल्हाए त वात मुबारक मां नूर जो लाटा पियूं निकिरनि इल्ज़ाम केरु सम्झाए मदीने जे मीर आमिना जे लाल इमामुल अंबिया जा सहाब ॻाल्हि खुली आहे त ॿुध खंदक पिया खोटनि पेट सां पत्थर बधा पियान ये नता जौन साईं बुख तंग कयो आ न टी कमात में खुशी में ब्या चवन हे वरी ब्या दा चवनी त ओहद मां भजी आया हा हो ते या ब्या चवन खंदक जे जंग में छा प्या चवन नहनुल लज़ी बायऊ मुहम्मदा समझो आ दलाने चो ना सुभान अल्लाह अंग्रेजी दे जोर अरबी पढ़ो ना नहनुल लज़ी बायऊ मुहम्मद अलल जिहाद मा बकीना अबदा असा मिठे मोहम्मद करीम जे हथ ते जिहाद जी बैयत कई अध में न भजदा से तोड़ निभाईदा से निभायो ना निभायो साहबा निभायो ना बके गाली अफगानिस्तान में कब्र ईरान में कब्र पंजगूर में कब्र तुझी सिंध में वंजो महबूब गोठ में कब्रिस्तान उते भी मुझे साईं जा सहाबी सगोरा सुता बयान सहाबा दीन पहुंचायो अल्लाह आया मैदान बदर में 313 जण साजन पान सिबू पे सिधू कराइन कजा मतड़ा उगड़ कजा पेरड़ा उगड़ ए नदरी चादर पाइयो ए ठान इस्लाम जी पारी लड़ाई होडा पूजल बकरियों कुस जन पयो रंडियों नचन पयूं दफ़ दोहल पिया वजन अबू जहल पियो चवे हिक भी न बचंदो अज सब खत्म थी वेंदो होडे तोड़ असा घणा 1000 ढाल 1000 तीर 1000 तलवार पानी पिया खाइन आए खुदा जी सा जो कसम हज़रत अब्दुल रहमान बिन औफ नाले सहाबी जेके तेरे साईं फरमायो अबू बकर फिल जन्नह उमर फिल जन्नह उस्मान फिल जन्नह
अली फिल जन्नह, तलहा फिल जन्नह, जुबैर फिल जन्नह, सअद फिल जन्नह, सईद फिल जन्नह, अबू उबैद बिन जर्राह फिल जन्नह, अब्दुर्रहमान बिन औफ फिल जन्नह। अल्लाह अल्लाह, ऐ जबल भाजी जाए छॾे सके तो, सोन कूड़ो थी सके तो, पर कुर्बान वञा मुंहिंजा मिठा मोहम्मद साईं, तुझी ज़बान सोन खां भी वधीक सच्ची है। जन्नत में पहुंची है, ये जन्नत जी जवान चइबो एना भी नंढड़ो, एना भी नंढड़ो, दिल में ये तबई तोर ख्याल जो आला छा कंद भजी न वञन। एतिरे में मेरे वारे चो चाचा अब्दुल रहमान अबू जहल किथे छो पुट चई चाचा मोहम्मद मुस्तफा जो दुश्मन, सहाबा जो दुश्मन, दीन इस्लाम जो दुश्मन, आऊं मदीने जो आया सुञाणा से कोन पयो। ॿुधाए रब्बे मोहम्मद जो कसम या अबू जहल ज़िंदा रहे या मां ज़िंदा रहा। हजरत अब्दुल रहमान से फरमायो हेॾो वारे चयो चाचा देर न कर, अखियुनि मां नीर वही है, कुर्बान वञा उन मां जे मथां जे बच्चन खे ॾी लोली ॾिनी जिहाद जी, दीन जी, इस्लाम जी, मोहब्बत जी। अल्लाह अल्लाह, अयां जो मैदान बदर ने नजर कया अबू जहल अच्छे घोड़े दे कुछ पानी गड सोनो ताज मथे दे। अबा इहो तो ज़ालिम, इहो तो मुझे साईं जो दुश्मन, इहो तो इस्लाम जो दुश्मन, इहो तो सहाबा जो दुश्मन। अल्लाह अल्लाह, हजरत अब्दुल रहमान से फरमा मां के कल ही कान भई त को इशारो कंदुम ये थींदो। साईं छा थियो के इशारो कयो भई नंढड़ा बगल मां ये निकिरी विया जीअं कमान मां तीर निकिरी वञे। दीन इस्लाम जा दुश्मन बाली गाने भजिया, बाली गाने न हूंदो तो भजिया। अबू जहल अकेलो बदल में बीठो, एॾा सियाणा हा, एॾा सियाणा नंढड़ा न हू मथे हो घोड़े जी जंगल में मस में चेदा हे त ज़ालिम मथे चे घोड़े के दानो तलवार, घोड़े जी तलवार के जो है घोड़े के टंगुन के तलवार जो जगह कबजी भई घोड़ो केरो त मुड़ुस बिया बि छका कर। अबू जहल के जहन्नम रसीद थियो बिन ॿारनि मुसलमाननि मुजाहिदनि जे हथां नंढड़ा तालिब। ये दीन इस्लाम बस नाले में ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह, नमाज न रोज़ो, व्याजबी अदा खाऊं तौबा, रुश्वत त ॻाल्हि न कर, ढिला चुगलियूं ज़िनाऊं शराब व्याज जो हिननि खे घर न, हिननि खे बच्चा न, उहे न हलंदा पेट सां पत्थर ॿधी वेंदा। या रसूल अल्लाह ॾिसो त मूंखे पेट सां पत्थर ॿधल आहे। साईं ने फरमायो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हेलिया पुट तुझे सां हिकु न मुंहिंजे सां ॿ ॿधल। अल्लाह फरमायो मुंहिंजा दिल भर चओ त मके जा जबल सोना करे चई साईं न एतिरो हुजे जो हिकु ॾींहुं खावां ॿिए ॾींहुं न हुजे तोखां घुर। तूं दुनिया ठाहे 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 पकड़ पोइ ख़तम ई 94 ॾींदी। हजरत उमर जो आयो काइना जो सरदार तॾे ते सुतो पियो, जिस्म मुबारक कपड़ खां बि वधीक नरम सुहिणो, तॾे जा निशान ठही पिया। उमर पियो रोए, पाण फरमायो उमर जी मुंहिंजा दिल भर छो पियो रोए। कैसर किसरा जा बादशाह नजर कयो तो गिलमन गाली जने सुता बयान तू अल्लाह जो दादलो नबी तुझे जिस्म ते मां तले जा निशान दिसी मां उमर जखिन मां पानी वही वही मुजा सोना पान फरमायो उमर दुनिया असा जे लाए न थई, दुनिया काफर जे लाए थई, असा जे लाए सद आए नबी सईद दुआएं घुरंदो रब चो सोना चो जबल सोना करे ध्यान तुझे पोया हलन गाडे वांगुरु कड। हुजूर फरमायो मुजा मौला मांखे दुनिया जो ऐश न खपे। दुआ पिया कुरान छा पिया चवनि अल्लाहुम्मा ला ईश इल्ला ईशल आखिरा फगफिर लिल अंसार वल मुहाजिरा। ओ मुजा मौला करीम मांखे दुनिया जो ऐश न खपे, आखिरत जो ऐश खपे। फगफिर लिल अंसार वल मुहाजिरा मुझे मुहाजिरन के भी बख्श, मुझे अंसारन के भी बख्श। है मुझा सुना तुझा लफ्ज रब कुरान में फरमाए वस्साबिकून अल अव्वलून मिनल मुहाजिरीन वल अंसार
ओ मुझा दिलबर ओ मुझा महबूब खटी या तुझा मुहाजर ऐ तुझा अंसार मां राज़ी आया तुझे मुहाजरन खां भी तुझे अंसारी साहबन खां जिन हिजरत करे मक्को छड़े मदीने आया मुझा सोना जिन वरी मदीने वारन अंसार नुसरत कई बिरी का राज़ी आया पर दुनिया में ऐलान करे छड़ अगई दो चवा वल्लवी नतबऊहु बेसन रज़ी अल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु तुझे मुहाजिर का राज़ी अंसार का भी राज़ी पर मुझा दिलबर जेके तुझे सहाबा जा ताबेदार मां रब उनन का भी राज़ी आया है सहाबा जे ताबेदार का राज़ी तू सहाबा सब बुज़ रखी हुए तो सहाबी सगोरा का मामूल है जिन्हें रसूलुल्लाह के चेहरे के दिठो छा मंजर होंदो कचहरी मुस्तफा साईं जी वेठा दिसन साईं के दी रात मसबिन उमैर चली आई लटा दाराए वरतौ मां चस मोहम्मद के चर्चे मन ज़ाल चेस मोहम्मद करीम के छड़े दे चैना पुट्रन भी न पी दे बाहरन लाल चूनियो लटा सब लाराए वरतौ गुण उठ जी अदो हेठ दे बधाई तो मदे दे खदीजा पोटरा पटे हाई लेवल जी जुती पाई दो हाई लेवल जी खुशबू लगाई दो हाई लेवल जा कपड़ा पाई दो पी जो दादलो है पी शादी भी करायस इन जे मर्जी जे मुताबिक सबनी तवज्जो को चयोस भायर पुत्र साल अमड़ रसूल के छड़े आ मदीने के छड़े माल मिल के तुझो चैना अम्मा के जे मामा तो के छड़ीनो रसूल साईं के न छड़ींदो रो आयो मदीने में नबी से जे कचहरी में बैठो साईं जन में बाद सरस है हजरत सलमा बिन उमैर आओ जगो कंधा ते लहणी करे ये वारन के सिंगारींदो आ लेवल जी जुती अजो पेरना ओ घाड़ा जे जिस्म ते आ लेवल जा वगा मुलायम पयो उठ जी अजो गुण पई तस रसूल साईं जे कचहरी में बैठो साईं जन ने अखिल मुबारक मां गोड़ा वहिया मसब जी मुझा जानी यार दे खबर हां लेवल जा लट पईने आओ मुझा सोना ती भी भली पईने आओ मुझा साईं खुशबू लगाए खल देखे किटिया मामानुन के घर में खबर बंदी न मस्त बिन उमैर तो वने आओ मुझा साईं यार मुझो कलमो पढ़े ये सब जेके खुशबू हली वई भला दे खबर इन गुण में मज़ो अचई थो यान अल्लाह अल्लाह कंबर शहर जा खैर मुसलमानो नीर वाए चवे तो पाका कुर्बान वजा अल्लाह हजीजा जो कसम उन कपड़न में दो मज़ो नहीं दो हो जेको न गुण में मज़ो पियो अचे छाजे ला यार इसे न का मज़ो पियो वधीक केड़ो थींदो कचहरी रसूल करीब जी में वेठो अखियों मां करीब परदेसी मस्त बिन उमैर जो चेहरो वसो हवारे साईं जो वेठो दो दीदार गया इन का भी मज़ो केड़ो थींदो है कबर जा मुसलमानो कहां जी 12 महीने ईद पर मुझे मुस्तफा करीब जे साहबा जी सुबह जो भी ईद शाम जो भी ईद सो तो जी उदी मोहम्मद मुस्तफा जे चेहरे में दीद ये या जने ईमान जमाए जने दिल जला ईमान जा ठपाए कुरान सुभान अल्लाह जो तमाम कुरान पढ़ो फरमाए ला तजिदु कौमन युमिनून बिल्लाह वल यौमिल आखिर युवादून मन हादल्लाह व रसूलहु वलौ कानू आबाअहुम औ अबनाअहुम औ इख्वानहुम औ अशीरतहुम उलाइका कतब फी कुलूबिहिमुल ईमान दादा तो सुभान अल्लाह हेलो पुत्र हेलो बा हेलो पीर हेलो मित्र हेलो अजीज हेलो अल्लाह जो रसूल विच ते बीठो काले वना ओ सदिन तालिया हेलो रसूल करीम अल्लाह सभिनी के छॾे अल्लाह जे रसूल ने आयो अल्लाह तो फरमाए एड़े ईमान जा पक्का रब तो फरमासा एड़े ईमान वारनि जे दिलनि ते ईमान जा ठप्पा मोहरूं लगी
जन्नत ईमान जा पक्का ढोड़ंदा आया बहादुरी नंढड़न जी पर दुआ मुझे रसूल साईं जी सदको वञास मिठड़े नाले खीमे जे अंदर मैदाने बदर तू जो पैगंबर जिसमें तर घिरी पई चादर खणी ने सिद्दीक़ अकबर खीमे जे अंदर सिर सजदे में आ पियो रोए मुझा मौला 13 साल मक्के में ला इलाहा इल्लल्लाह जो वाइज़ कयो दर दर ते वयो धिक्का ॾिनो पत्थर खयो अल्लाह चरियो चवंदा हा मजनून शाइर 13 साल जी मुझी मेहनत थई 313 ॼणा ईमान वारा अबू जहल चवे तो जो हिक के भी न छॾींदासीं अल्लाह अल्लाह चवण वारा खत्म थी वेंदा अजो असांजा पुत कामयाब थींदा अबू जहल चवे तो ओ मुंहिंजा मौल हिन सॼी दुनिया में सिर्फ 313 ॼणा तौहीद परस्त बाक़ी पुतनि जा पूजारी थई तुंहिंजा दुश्मन थई मुंहिंजा मौला जे अॼु हिननि सभिनी खे ख़त्म कयो त तुंहिंजे नाले वठण वारा दुनिया में कान रहंदा हुज़ूर पियो रोए ये पहुंचे अल्लाह ओ 1000 ॼणा आया मुंहिंजा 313 ॼणा आया ओ लठियूं ऐं कुहाड़ियूं तलवारां खणी आया मुंहिंजा हथे सकड़े खजी जूं सोटियूं खणी आया हुन जे पेरनि में बूट मुंहिंजनि जा पेरड़ा उघाड़ हुन जे मथनि ते डोब मुंहिंजनि जा मथड़ा उघाड़ अल्लाह ओ मानी खाई आया मुंहिंजा रोज़ो रखी आया रमज़ान जो महीनो रोज़ो भी न छॾियो ओ पानी पी आया मुझा उन्या भी छा दई अल्लाह अबू जहल वियो ताहूं करे अॼु हिकु भी न बचंदो सामान ते वियो नाज़ करे उनके सामान ते नाज़ा मां मोहम्मद के तो रहमान ते नाज़ा अबू बकर सिद्दीक़ रोड़त रसूल रोए खीने के अंदर रोए में सुनका तो भरे हज़रत अबू बकर सिद्दीक़ आयो मुझा साईं न रो मां तुझो रोण बर्दाश्त करे न तो सका मुझो जिगर तो फाटे या तो फाटे मुझा साईं पक्का तुझी दुआ अर्श ट्रपी वई ओ मुझा दिलबर अल्लाह तोखे अकेलो न छॾींदो अल्लाह तोखे खाली न छॾींदो अल्लाह तोखे ईअं न छॾींदो अल्लाह अबू बकर सिद्दीक़ चयो मुझा हुजूर फरमायो अबू बकर मां के रोण दे जे कुंड में को बच्चो रोंदो अम्मा के तरसींदो रोड़ी पंहिंजे बच्चे के भाकुर पाईंदी पर जे कुंड में को अल्लाह जो दादलो नबी रोंदो त रब जी रहमत के जोशींदो किमे जे बारो नारा आया नारे तकबीर सही तुझो दुश्मन वो तुझे दुश्मन हुए नारा है दुश्मन भी हो सही फरमाए उठा सही काले भी दादा चल मुझा महबूब तुझो दुश्मन जहन्नम में वीदो भी काले भी कीर वियो जी अबू जहल के मारे वो तो जैसे मां मारे मास हो नंढो वजे न सही मां है मास अति हई उन घोड़े के हो तो चले सही मां हई मास इन ही घोड़े के उन जे न रान पाण में प्या लड़न सीने ॾिसी मुड़की पिया पाण फरमायो तव्हां ॿिन्ही मारियोसि तव्हां ॿई जन्नती आहियो साईं फरमायो मूसा जे फिरौन खां मुंहिंजो फिरौन सख़्त अबू जहल वॾो सख़्त भला मुक़ाबिला कई मुंहिंजे साईं सां जहन्नम रसीद थी अर्ज़ तो कयां उस्तादुल उलमा शेखुल हदीस हज़रत साईं मौलाना अब्दुल बासित साहब दामद फ्यूज़ोम बेटन मैं जल्दी खत्म कया रमजान जो महीनो थई लड़ी माफी जा ऐलान थई अज रात आखिरी रात केड़ी खबर मता यार अज थी सके तो लैलतुल क़द्र जी भी रात हो जाई अज मुझे गुनाह जी माफी वठ अज रब माफ करे छड़ियो सभनी जहन्नम के रब माफी ॾई छड़ी
है खुदा जी ज़ात जो कसम रब्बत माफ़ीरनी पर हिन महीने में मक्को फतह थियो मुझो साईं मक्के में आया फातिहा अंदाज़ में मुझे साईं फरमायो ओ मक्के वारो मुझे घर जा दर बंद कयो मुझा सहाबा कजी दीवार ताड़े करे कजे घर अची करे कैसा जग न कंदा मुझा शागिर्द पुत्र दर बंद करे छड़ियो मक्के वारो मां मोहम्मद न वड़ंदुस जंग न कंदो में आओ मुझे चाचे अब्बास जे घर में जो पनाह वठंदो उन सां भी मुझो छेड़ो नाए वाह शफीक नबी वाह हमदर्द नबी वाह वफादार नबी केरो करे जी मुझे साईं कयो ये कहीं भी न कयो न शेख कन न कलोड़ा कन न बुरड़ा कन न चांडा कन न मीर जत कन जी मुझे साईं कयो तवज्जो त करन खुदा जी ज़ात जो कसम मुझे साईं फरमायो वो भी काफर आया ये मुकाबले जे पर बधा बीठो मुझे साईं फरमायो ओ मक्के वारो कोई दी याद मां मोहम्मद के सच्चो चई अग में सच्चो चंदो तौहीद जो ऐलान कयो कूड़ो पिया चो शायर पिया चो मजनून पिया चो मां मक्के जी गली मां पियो वञा पत्थर है जुती भरजी वई आओ मुझा साईं काबे में नमाज पियो पढ़ उठ जो ओज खणी करे अरे कंदो गौर मुझे मथा ना विदो साल में रहम न पियो अचे अरे वो नी याद यासर कलमो पढ़ो शहीद करे छड़ियो कुराने के अरे बीबी सुमैया कुराड़ी कलमो मां मोहम्मद जो पढ़ी उछ में बदी त उनके बात कयो रहम न आयो माई सुमैरा बीबी सुमैरा मुझो कलमो पढ़ो लोह जू शिका करम करो न्यू अखियों कद आओ साईं अरे वो नी याद मुझो हे कालो बिलाल रंग जो सादड़ो मुझो कलमो पढ़ी सालिमो तवा मारियोस पत्थर जेको लकुण चाबुक सुमारे करे तती रेती दे सीने दे पत्थर रखंदा हो रहम नहीं दो जिस्म मां खून निकले तने बिलाल जी पुछी का थदी तो आओ मुझा साईं ये नी अभी याद मां मोहम्मद जे दरवाजे ते 100 जना तलवारा खणी मुके मारण आयो मुझे रब मुके अमन सा मदीने पहुंचायो मुझे बाबे डाले पर डाले वारन जा घर मुका कखा वा घर छड़ायो आओ मुझा साईं अज मां मोहम्मद करीम के रब मक्के जो बादशाह करे मोकलियो आफत निया यो खबर सब कुसूर भी याद अज माता सा केड़ो मामलो कंद घेट नीर वंद चौथा साईं तू करीमा तू रहीम साईं तू परा पंजन सा भलो परावन सा भी भलो हलंदो मुझा साईं जेको तोखे न नींदो तू उनके दीदो मुझा साईं जेको तो सा जुल्म कंदो तू उन सा इंसाफ कंदो जेको तो का छिनंदो तू न का गडींदो अल्लाह हुजूर फरमायो मक्के वारो अज मां तवा के वो जवाब नी तुम जेको मुझे भाई यूसुफ पाजन भाइरन के दिनो हो नडड़ो हो भाइरन दुश्मनी कई साड़ो करे खूह में भी दो आफले वारा आयो उन्होंने कदो भाइरन थोड़ी रकम में खपायो वो जो भाई यूसुफ मिस्र जे शहर में गुलाम थी वो विका में आए वरी मिस्र अजीज जे घर में भाई ज़लेखा जे तोहम जेठ वरी 12 साल जेल में वरी रब उनके बादशाही दी नबी भी कयो इलाके में जने नुकर पयो उन जा भाइर किना लगा हलिया अची करे अनाज वठण दे ए सामू सुञाणे पियो त मुजा भाइरन हो न पिया सुञाणे हे सुञाणे पियो पर ॻाल्हि न कई अनाज घणो ॾिनई पैसा भी गुणन में विझी करे वापस गई वया बाबे वट बाबा बादशाह त ॾाढो भलो अनाज भी नहीं पैसा भी न वरदई जीअं बे बारे अचन आखिर कर हलंदे हलंदे सुञातो छो त ॻाल्हि ज़ाहिर थी वई आए तू यूसुफ चई ह कंद हेठ कई बीठो मिस्र मुल्क जो बादशाह बेणो न ॾिनई मयार न ॾिनई विढ़ो न खाधो चए मुंहिंजा ॿाहिरो मुंहिंजी तव्हां ते यार काफ़ी मयार कान्हे ऐं मुंहिंजे आका साईं सतगो न्यास मिठड़े नाले दा बके वारो यार मुंहिंजी तव्हां सां का बि वाह जेको आहे मयार न आहे उहे लफ़्ज़ तो पढ़ उहे तू सुभान अल्लाह चो त मां क़ुरान मां उहे लफ़्ज़ ॿुधाया रब तो फरमाए ला तसरीब
अलैकुमुल यौम यगफिरुल्लाहु लकुम व हुवा अरहमुर राहिमीन। हुजूर फरमायो मुझी काम मया रखा ने अज तारे सब कसूर माफ किया। अल्लाह ताके रहम करो। रमज़ान माफ़ीअ जो महीनो असां जूं एॾियूं दिलियूं कारियूं जो रमज़ान में भी साहब न थियूं, सिफ़ में नथा पी सघूं, सिफ़ माइर सां लॻाइनि कॾहिं माफ़ कंदे कॾहिं दिल जा बुग़्ज़ कढंदे। छा थियो अथई रमज़ान जे महीने में भी माफ़ी न ॾिनई अड़े रब्बल करोड़नि खे माफ़ी ॾेई जन्नत ॾेई छॾी ओ रहमान रहीम। इन महीने में मको फतह थियो मा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन। हाय मुझो साईं रहमत वारो केर ये करे मुझे मोहम्मद मुस्तफा जे मद दुनिया में बियो थींदो केर। हर सभी जंहिंजा पेर चुमिया आहिनि अहिड़े प्रिय सां पुॼंदो केर। केर पुॼे मुझे साईं सां। अब्दुल जब्बार के ताकता जो ये साईं जो शान बयान करे अज पूरो कयूं हलियो वञे। रहमत ते ॻाल्हायां, वफ़ादारी ते ॻाल्हायां, अखलाक ते ॻाल्हायां, हुस्न ते ॻाल्हायां। ॻाल्हाए शेखुल हदीस हदीस में मोहम्मद जो मुस्तफा जो शान पढ़ी पढ़ाए बहुत थिया। शान न खोटो, शायर लिखी लिखी कलमा कसाया, शान न खोटो। औलूदन में चई ना तो ख़ुआन छॾे विया दुनिया, शान न खोटो। मुबल्लिग अल्लामा शहीद खालिद महमूद पूरो 50 साल मदीने जे मीर जो शान बयान करे। शहादत माने हूर जे हंज में सुतो, शान न खटो। अब्दुल जब्बार के 22 साल थिया हन, ॾींहुं रात मोहम्मद जो शान पियो बयान करे। खुटे नथो, कीअं खुटे, छो खुटायूं, खुटी न सघंदो जो रब वधायो। वरफ़अना लक ज़िक्रक वरफ़अना लक ज़िक्रक इन्ना आतैना कल कौसर। खुदा जो कसम किए खुटे असा अंत न लधो। खुदा की क्या शान है मोहम्मद मुस्तफा जाने, मकाम मोहम्मद क्या है मोहम्मद का खुदा जाने। जिंदगी बाकी मुलाकात।